खसल लोगत नती है दादा काहे भगवान बोलावा कोनो के खसल लोगत कैसे से बा काले बबुआ गोलका सेवा कैसे बा आऊ 70 के बा 60 के बा 80 के बा हिती अनारवा कैसे बा इति तारा नार लोगता अनारवा खइबा ना तुम दाना बा मस्त रोजीबो हां करिया कुलाठी ना लाबा ओकर बाद धूप के देखल बा दिमी त एथी बाकी लाल बाकी करिया बा लाल बनू हम खइले बंद जान त मनी ओकर भीतर ढुकले भाई हम तलाल बा तुला त आई केरावा कैसे बना मकार केरावा केरा बाटे 20 रुपया दर्जन 30 रुपया दर्जन बा हई लमका 40 रुपया दर्जन बा 40 रुपए दर्जन हां ओ आई गोलका आई हटा थे आई नरियारा बा कैसे बाटे आई हटा 50 रुपया के गो बा 50 रुपए के गो हां बड़ी छोड़ा तो हो होगा तनी होगा तो बड़ी अरे ले लाओ में 10-5 कम लग जाई ना बहुत ठगा तो हाय कैसे भाई बोल उ जूस कराइयो घर किस तरह हां हम यही तारीख खानी ना वही तरह कैसे खइबो हम यही तारीख फाड़ी के खा जल तोरा का किलो लेबो बोला कैसे बाटे के बताओ 20 रुपया किलो बा 20 रुपये हां ना 20 रुपये ना ले तो का 5 रुपया लेबो 20 रुपये ढेर महंगा न होवे कैसे महंगा बा 40 रुपया किलो बजाना कर पूछ लो कब ना हम पूछ के आईली तबे न तारा भी पूछ हम जा कैसे कर सब खाई ले हमारा बात छोड़ भाई बड़ा के सेव हमारे से बताओ कैसे बताओ एकदम सुगर कैसे दे तेरा का पास 72 वाली बताई कि 80 रुपया किलो बा 80 रुपया दो हां बड़ी महंगा बा जा दो हम इना ले होय कैसे बा खाई होय अरे लेवे के बा कि खाना टाइम के बतिया के बा होय कैसे खाई जाला आगे ले खाई जाला त पीछे ले आओ तो बता हाय आगे बतला दी हाय केरा बा आगे ले खाई त पीछे ले खाई हां रख मर के रख खाली भाव पूछे हाय काचे बाटे चल तू खाली भाव पूछे बड़े हां पूछो त करे कौन भाग ले जाते ही हम ना जाते जा आओ तला जब भाव पूछे जा अंदर मैं सारा छू के हमर सेवा ना खराब कर दे कारण कैसे ना हाथ पुलाव तला सन पुला खाना एकदम डाल देले बड़ा एकदम एकर मुंडे खराब हो गइल बढ़िया करा के ना आइलो अरे तो सामान लेते से तो होय कैसे बा आगे पीछे खाई जाला कि पीछे ले खाई जाला कि आगे खाई ये कौन मतलब है हमारे गाँव केरावाली सेवाली मार देला सिया हमारा केरावाली सेवाली तारा रात में मार देला सिया और गाना भी अब केरावा सेवाली मार देला सिया पूछो तो रही भगवान तो मार देला सिया केरावाली पैसा ले नहीं बगली में पूछो तो रही तो मार देला सिया ना चलो जाओ चप्पल चप्पल ही गाना पहन जाओ ओकरा त न चर्बी फुकले बा चलो फल खा के को ढेर बल हो गइल बा जाओ ओकरा के हम बैठा त नि चलो मरला सिया कान धर के देला सिया देले बा को दुकान में गाना रहे दे गाना दिया और हम हमारे कान उठला काहे बहिनी काहे मरलू हम भैया उठला से हो करे वाले काली भी कल ले लो आई तार एप्पल कैसे बा एप्पल तार कैसे बा कौन लेबो छोटका लेबो बड़का लेबो अरे हमर बात में सुनियो हमार नाटी के पहले ही मरले भी काहे मरले ए बुड्ढे जवान से मार के बोलो तो देखो ना देखो तो उड़ते मुंह में चल जीबे ओ पा अरे मैं तार डायरेक्ट पलट दे तार डायरेक्ट का करू बुढ़ा के बधिया करबू का कैसे बोल रहे हो जवान लगा मत बुढ़ा के मर गए जवान अरे छोड़ छोड़ा उठा बाबा जरा के ना भाई बुढ़ावा का पूरा लेके बधिया करबू का हां ए तार एप्पल कैसे बा जाओ दुकान में लेकर के अरे
अरे बुढ़ावा कहाँ थे तुम? अरे बूढ़ पुराने आदमी का मारा तेरे बूढ़ पुराने आदमी के थकता मरे बड़ा पर उम्र नहीं खचा कर ए बाटी जे का है मांडू अब जल्दी के तोर नाता का पूछा तो कैसे बा आगे में खाई जाला के पीछे में खाई जाला कर बहिनी का पूछ कौन खाई जाला पूछ ले अब हम पूछी ना हम कहां पूछबा तेरा कैसे खाई तोर मालूम नहीं है आगे ले खाई तो पीछे ले बस मुझ कहां के कुत्ता और मिलना ऐसे मार दे हां नहीं बेटू का बेटे बुझा दे अभी बोल में ना भाग के धसा दे बस मर जीबे और देखो जान जो ए भाई हो गई का हो गई देखो भाई तू क्या जानू ताला के डरा तो भाई खे हम महीने यही बताओ हां जैसा हमारा और चीज तेरा मुझे उठा ले आओ ना पूछी हे बुढ़ा डालना हमरा आप पूछला कि हम लड़का का कुछ खबर है पर भाई मोहलाल जाए तो बाबू चुप रहो तेरा को अभी चल दवाई करा काम सवाटे भाग लगावाटे टाइम तोरा मुंह में तो मुखवाटे टाइम तो करिए कि जान तो न तो कोई चल रहा आदमी से पालन कैसे पड़ो तेरा बाप का औकात नहीं है चुटकी भर में किस डेढ़ जगह मिनट कर लगा डेढ़ मिनट टाइम ए याद है कार मॉडल लिखल बा मैं हाथ में भाई तारे पर कैसे कार बा मॉडल हो जाई 80 रुपए बा एप्पल हमारे 80 रुपया आ छोटका एप्पल कैसे बा 60 रुपए चलो रख दो पहले काटू बाद में पहले फरिया बाबू तमन नहीं दिखा मर में का सुनो हां बताओ तारा लोग के बीच में ना जाए हमारे मेहरारू भूखल बे काज सी फलहार करे के बा ले जाए तो हमर लइको भूखल बैठे नहीं के भूखो त खाए भर मिल गेल हनो काय भन मिल गले कहीं तू एकर सपोर्ट में बड़ा हमरा नाम के होगा तू एकर सपोर्ट में बड़ा सपोर्ट में नहीं की ये जाइबा ये चले काहे जाई तू काहे मरलू तेरे ये बाप बताओ का हमरा अभी खाने लगा तुरंत अभी को मौलाद पर लांटे वो भेटा ठेला बजे के हम कुछ करी है मौलाद मौलाद अभी काट के जमीन पे नचावे और लगा तो ये में टच मत करना तो करेंट आवत ढक उठा के पटक तारा ये मत करंट होता अरे अरे का कर बाबा के लगना हाइड्रोसिल निकाल के गोटी कर का हां बहुत ही गलती हो मार काहे मरली हटू बेटा हो तार लइका हम छोरा से खइला से कहू तो का पूछा चला तोर लगा पड़ा अरे पूछबे नु कहले सा का पूछे तोड़िया के भागल है रे बदतमीज कहां के भाई तार केरा कैसे बा अरे अरे मारा मारी कर अरे भाई ये भगवान ये तो करे बड़ो के अपन दुकान बेचे बड़ो मारले भी आई आई के केरा आगे में का के पीछे में है चल पैसा करा दे अरे तेरे का पैसे दे अभी खैनी ना तेरे का पैसा दे का दी छिल्ले तेरा बाप के रहल ह बाप? का छिल्ले रे अरे बाबू कर रहा तो क्या कर का छिल्ले अरे हां अरे का मारो छिल्ले मरद मारो ना का हो पैसे निकाल पैसा पैसे निकाल बोले 10 सामान दे तब ये कहां से आई फिर हमारे के गांव में तो ऐसे लोग डाले नहीं रहते देखो, हमारे के देखो चाचा के मारे जैसा तोर का कइला हा ए हम बाबा। छिल देला से गो अरे बुझाता कि इलाहाबाद से बाढ़ है वही में दही के लिए का हां है हां तो ए बाची बाढ़ में आई बड़ी अब हमारे से मरवाई अरे बाप रे बाड़ी में बह के आई बड़ी तो झाड़ी में ले जाके ठोक चिपके झाड़ मालूम ए नहीं बड़ा तू हटा जा तू तो माइंड खत्म कर दे माइंड खत्म बढ़ले बचू तू हमारे पैसा वाली ही जा कर पैसा वाली ही जा हमारे के मामले भगवान पर बाबू अरे छोड़ो यार हम छोड़े ना हम सारा हे भगवान, भगवान कर सीधे सेव में ले लगे ए बाबा। इनके केरा में कीड़ा पड़ जाओ इनका संतरा में मरतरा हो जाओ इनका नारियल में पियल हो जाओ तानीबर खराब हो जाओ कीड़ा नहीं फेल हो जाओ हां भाई अरे ए रुको हम तार फल लेबे एप्पल लेबे एप्पल तार एप्पल कैसे बा पहले दो एप्पल तार कैसे बा 80 रुपए किलो बा 60 रुपए किलो बा हां एप्पल के नेपल कैसे बा एप्पल के नेपल कैसे बा और इके तो धो के बिना कर दिया ना तोरा के धो के ऐसे काट दे ऐसे कर दे हां बाप रे बाप बताओ पहले भाव ये तो कर रहे बड़ी फास्टिंग की काम यार गने ना लग जाए चार आदमी बोले मुझे फाइनल हो गया अरे बुलाओ ना करम ना बाप हमारे घरे पटो ई बारी साथ जा छोटावन लो एगो केरा खा ले बता खा ले अभी जा तनी हम लिया के एगो केरा खा ले बता केरा तने देखी खा के मीठ बा के तीत बा आगे ले खाइयो आगे ले के पीछे ले खाइ जरा पीछे ले अच्छा देख ले हां पहले खा ले बता का कराइला हां आईनी आके कितना है मगर हमारे हमारे आगे घर चाहे घर जबरदस्त कुत्ता बड़ा सका रे भाई में कुछ जैसे ठीक के हो जाए उठा देवे बाबा केरवा कर खट्टा लागत खट्टा अरे पिलुआ जाए सौर जाए खटा दी मैं हम ठेका उमर जोरिया जो
में पानी पड़ जाओ हां पूंजी में पानी पड़ जाओ हमारा का केरा नहीं खाबी ललका खाए के तारा पूंजी में लूटी लग जा भगवान कर के तू होई त लूटी दे तो वो हां हेरा अरे चाचा को बोला का के जवाब देबे के खबर होई दूर से के जन करा के पैसा ला वो हम मुगा के लड़े करा पैसा ले बोलो मुगा तेरी बुझाती की चले हां पैसा कर ले बेटा हम केस करे में तो दवाई के पैसा ना पैसा दो हां ये हार देबे लेकिन दवाई के पैसा दो अबे डॉट के ले हट के ना ले डॉट के ए हेलो एकरा का पैसा मारतिया फिर मारतिया मोटा के मारेंगे फिर मारतिया पैसा दे पैसा दे काम लेके भागने का सामान में ए बाबा आ दुकान लूट गई बाबा हो हां ये पाले पूरे पड़ी जा मेरा किलो का ताला बोल ओ लेके भागी लेके जा भागम जा ये मेरा बाबा हो देखो है नारियल लेके भागी जा भागो जाओ लेके भागी जा तो लेके भागी जा और तो घर का पानी खोलने नहीं कहले मारे सुरे उठो बाबा ए बाबा उठो अरे बाप रे दे दे मुकना लेके भागे के भागी जा भागी जा नतिया बड़ा है हमारा साहब भैया हे तेरे साथ इतना मरनी है इतना धोनी है लेकिन फिर भी हेहर बन के आवत सा चलो ठीक बा चलो ठीक बा बैठा दुकान में बैठा ऐसा ऐसा बूढ़ा आदमी संग तू लागत रू हारा हुरी करे काहे कौन का मुंह देख के उठा रहनी है हमर के मां हमर पानी खराब हो गइल मैं तो हेड़ी दे दे हला चलो